जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। BJP, Congress, TMC, AGP चाहे आप पार्टी, आदिवासी पार्टी ना लगे। ई पार्टी मन आदिवासी पार्टी ना लगे से लगे आदिवासी मन के लगे कोनो काम नहीं करे ना। कांग्रेस पार्टी 1947 के पाछे से ही सत्ता में रहे। असम के आदिवासी मन एसटी के मांग करते हुए भी 65 साल तक रहल। कांग्रेस पार्टी आदिवासी मन के एसटी नहीं दिलक गेलक। 2014 से 2025 तक केंद्र में बीजेपी सरकार है, असम में भी बीजेपी सरकार है, लेकिन आदिवासी मन के आंदोलन के बावजूद, मांग के बावजूद और बीजेपी के वोट देवे के बावजूद भी आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। एजीपी दुई बार असम में सरकार बनालक, मगर आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। वह लेके बंगाल में टीएमसी है और ई टीएमसी डुअर्स के आदिवासी मन के लगिन विशेष कोनो काम नहीं कराते से लगिन कैसन कह सकब कि BJP, Congress, TMC, AGP आदिवासी हितैषी पार्टी है, चाहे तो हमार पार्टी है। इकर बारे में आज के वीडियो में चर्चा कर। राउर मन से अनुरोध है, अगर आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर लेना और बेल आइकॉन के भी बजा देना, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। वीडियो अगर बेस लगी तो लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। हमर आदिवासी मन के बीच में एक आम धारणा है कि BJP, Congress, TMC, AGP हर पार्टी आदिवासी मन के रह के, हमारे है के और से लगिन उ मन के हमरे वोट देवा बोले हमार लगिन काम करबे। लेकिन ई धारणा सही ना लगे, ये बिल्कुल गलत सोच धारणा है कि कहे कि ई पार्टी मन असल में आदिवासी मन के द्वारा बनल ना लगे। ई पार्टी मन ब्राह्मण मन के लगिन बनल जाए और ब्राह्मण मन के द्वारा बनल जाए से लगिन उमन ब्राह्मण लगिन है काम करबे, आदिवासी लगिन काम नहीं करबे। से बात के हमार आदिवासी मन अच्छा से जाने के लगे। झारखंड में झारखंड मुक्ति मोर्चा पार्टी है, जे के आदिवासी मन बना है से लगिन आदिवासी लगिन काम करत है। ठीक वह लेके असम में भी आज हमार बीच में जय भारत पार्टी निकली, आदिवासी मन के पार्टी, वो है के आदिवासी पार्टी। जेहेतु बीजेपी, कांग्रेस, टीएमसी, आप ई पार्टी मन ब्राह्मण मन के द्वारा बनल जाए, उमन के उत्थान लगिन बना है। शुरुए में उमन अपन राज पूरा भारत में बनाए के रखे के लगिन ई पार्टी मन के बना है और से कर ले हमरे देखिला 1947 के बाद से ही ब्राह्मण मन हर सरकारी पद में, हर सरकारी ऑफिस में उमन के नौकरी चाकरी आगे से बढ़ल है और उमन हर चीज के अपन हाथ में मुट्ठी में रखे और से लगे आदिवासी मन के चाहे तो दलित मन के चाहे तो ओबीसी मन के विशेष कोनो ध्यान उमन नहीं देवे। जातिगत जनगणना नहीं कराते, आदिवासी मन के सरना धर्म के कोड नहीं देवाते, आदिवासी मन के उत्थान के लगिन कोनो काम नहीं कराते हैं। उल्टा आदिवासी मन के जमीन के हड़प लेते हैं, उमन के जबरन जमीन लेके उस जगह में दिक्कू मन के बैठा हैं। और वह लिखे असम में भी हमार आदिवासी मन के लगिन बीजेपी कोनो काम नहीं करा थे। गेलक दुई बार केंद्र में और असम में भी हमार आदिवासी मन बीजेपी के वोट दिलाए ताकि एसटी मिलो, लेकिन दुई बार बीजेपी। वोट पाए के भी, सरकार बनाए के भी आदिवासी मन के एसटी नहीं दिलक। ए है के सबसे बड़का उदाहरण जे बीजेपी, कांग्रेस, टीएमसी, एजीपी इमन आदिवासी पार्टी ना लगे और वो पार्टी में रहल से भी हमार आदमी मन के लागिन हमरे कोनो काम नहीं कर सके। ई बात के जान लेवा। बीजेपी पार्टी गेलक 10 साल के भीतर में ब्राह्मण मन के लगिन ईडब्ल्यूएस कोटा के द्वारा 10% आरक्षण ब्राह्मण मन के दिलक, जे मन ऊंचे जाति है और जे मन आगे बढ़ल हैं। लेकिन आदिवासी मन के 10 साल में आंदोलन करे के पाछे भी एसटी के आरक्षण नहीं दिलक। असम के मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा भी ब्राह्मण है के और वो ब्राह्मण मन के लगिन काम करे, आदिवासी मन के लगिन कभी नहीं करे। से बात के अच्छा से जान लो, उमन कभी नहीं कर पाए। हमरे के आदमी आदिवासी मन के उत्थान लगिन उमन कभी काम नहीं कर पाए। वह लेखे कांग्रेस भी लगातार 65 साल लेखे केंद्र में रह के पछे भी आदिवासी मन के एसटी नहीं दिलक, तो कैसन कहे सकबा जे कांग्रेस आदिवासी मन के पार्टी के? एजीपी दुई बार असम में सरकार बनालक। हमारा आदमी मन सेखन भी एसटी के लगिन मांग करत रहे, लेकिन एजीपी भी हमार आदिवासी मन के एसटी के स्टेटस नहीं दिलक। लेकिन देखा, बीजेपी पार्टी राम मंदिर बनाए दिलक हिंदू मन के लगिन, ब्राह्मण मन के लगिन, ईडब्ल्यूएस कोटा में ब्राह्मण मन के लगिन पढ़े के सुविधा बनाए दिलक। वह ब्राह्मण मन जेकर वार्षिक आय 8 लाख से कमती है, उमन के ईडब्ल्यूएस कोटा में पढ़े के सुविधा देवा, जबकि हमार आदिवासी मन चाय बागान में काम करके साल में 1 लाख भी नहीं कमा सकेना, लेकिन हमरे के लगिन कोनो एसटी के कोटा नहीं देवा। सोच लेवा, जान लेवा। से लगे ई बात के अच्छा से जान लेवा कि कांग्रेस, बीजेपी, टीएमसी चाहे एजीपी आदिवासी मन के पार्टी ना लगे और उकर असरा में हमार आदमी मन रहा है तो कभी भी एसटी नहीं पावे। आदिवासी मन के खुद अपन पार्टी ऊपरे आस्था रखे के पड़ी और वोट देवे के पड़ी। झारखंड में आदिवासी मन झारखंड मुक्ति मोर्चा के वोट दिलाए अपन पार्टी है के कहे के और उके जीता लाए। थोड़ा बहुत काम जरूर हुआ थे और करे सकबे। वह लगे आसाम में एखन जय भारत पार्टी आदिवासी मन के पार्टी निकले। हमरे के ऊ पार्टी के देख के वोट दे के जीताए के, तबे हमरे के लगिन काम हुई और हमरे एसटी पावे के चांस पावो। ई बात के जाने के लिए अच्छा से जान लेवा। चा जनजाति सत्र हंथा है, वो चा जनजाति सत्र हंथा के आदिवासी मन नहीं बना है, वो चा जाति मन बना है, जे मन ओबीसी है कहें सब, तेली, कुर्मी, ग्वाला, कोयरी, कहार, यादव और दूसरा दूसरा ओबीसी मन से कर ले। वो आदिवासी लगिन काम नहीं करे, उमन उल्टा आदिवासी के विरोध है काम करे। इकर बारे में मैं आगे के वीडियो में बताबू का काम करा था उमन, का फर्क है आदिवासी के बीच में और चा जाति के बीच में। सगर बचे हमरे देखिला जस्टिन लकड़ा आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन बनालक, आशा के गठन करलक। वो आदिवासी के रहे, काहे कि आदिवासी जस्टिन लकड़ा ई संगठन के बनाए रहे। से लगिन वो हमर लगिन काम कराते, हमर आदिवासी मन के एसटी लगिन मांग कराते। लेकिन चा जाति मन, अटसा मन हमरे के आदिवासी हिसाब से। एसटी पावे के लगिन काम नहीं करत है। उमन उल्टा हमरे के एसटी नहीं पावे के लगी सेकर ले उमन खुद अपने के भी साज जनजाति बना है और हमरे के भी साज जनजाति बना है। आदिवासी के हमरे के जे असली परिचय है, सेके उमन खत्म कर दे चाहते हैं। तो उमन हमार पार्टी ना लगे, हमार आरसा, हमार आदिवासी के हितैषी ना लगे, ये बात की जान ले। और सहले मैं बतात हूँ, बीजेपी, कांग्रेस, एजीपी चाहे टीएमसी, ईमन ब्राह्मण मन के द्वारा बनल पार्टी है। टीएमसी ममता बनर्जी बनाए, वो ब्राह्मण है। कांग्रेस के हालांकि इंग्रज मन बनाए रहे, अंग्रेजी मन, ब्रिटिश मन, लेकिन वो ब्राह्मण मन के हाथ में बढ़ गए और ब्राह्मण मन के नियंत्रण करके रखे उतना दिन तक। राहुल गांधी भी ब्राह्मण के, वो हमार लगिन उतना नहीं करी, थोड़ा बहुत देश के बात करी, लेकिन आदिवासी लगिन नहीं करी। ठीक बीजेपी भी और अडवाणी ब्राह्मण मन के द्वारा बनाल जाए से लगिन और विशेष करके बीजेपी पार्टी आरएसएस के द्वारा बनाल जाए, अडवाणी के द्वारा बनाल जाए से लगिन उमन हमार लगिन काम नहीं कर रहे। तो राउर मन से अनुरोध है, केवल आदिवासी द्वारा बनल पार्टी मन के है हमरे के वोट देख लेंगे। आज जय भारत पार्टी आदिवासी के पार्टी है के हमरे अनुरोध करीला कि जय भारत पार्टी के कैंडिडेट मन के खाली वोट देवा। कांग्रेस, बीजेपी, एजीपी, टीएमसी मन के यदि वोट देवा बोले हमार लगिन कभी काम नहीं करबे और हमार कोनो उत्थान नहीं हुई, हमरे के एसटी कभी नहीं मिली। आशा करूँ राउर मन ई बात मन के सोचे और समझ सकला। अगले कड़ी में मैं बीजेपी, कांग्रेस, टीएमसी मन के गठन केकर द्वारा कैसन होलक से के मैं बताबू। वीडियो अगर अच्छा लगलक तो लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।